तो का हाल बा भाई लोग, तहा लोग के तो पता होखबे करी कि मनीष कश्यप अभी जेल में बारन। बाकी ये मुद्दा पे हम बात ना करी ले, लेकिन मजबूरी बा। काहे कि मनीष कश्यप भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार पवन सिंह के खूब विरोध करत हवन, लेकिन वही जगह पे खेसारी लाल के पूरा सपोर्ट करत हवन। खैर ये सब बात के बात बा, लेकिन मनीष भैया जब से तू जेल में गइल बड़ा तब से तहरा बारे में तहरा ला खेसारी लाल एको गो पोस्ट नइखन कइले। खेसारी लाल यादव, हम तहरा के नीचा नइखे दिखाए के चाहत ना, हम तहरा के खाली हम ई तहरा के ई बताए के चाहतनी जे तारा के उतना दिन सपोर्ट कैलक, जिंदगी भर सपोर्ट कैलक खातिर ओकरा बचाए खातिर तू कहीं भी अभी कुछ मतलब पोस्ट वोस्ट नहीं कैले कि ओसे ई आदमी बच जाओ। लेकिन मनीष कश्यप तू जेकर सपोर्ट ना कैला, मतलब जेकर तू विरोध कैला, ओकर पूरा परिवार आज तहार पूरा सपोर्ट में खड़ा बा। भैया हम तहरा जानकारी खातिर बता दी कि पवन सिंह तो ना, लेकिन पवन सिंह के छोट भाई ऋतिक सिंह तहरा ला अपन फेसबुक के ऑफिशियल पेज पे फोटो पोस्ट कैलन। तू लोग भी पढ़ लिया लोग, तहार लोग खातिर डिस्क्रिप्शन में लिंक बाटे, ओ पे जाके क्लिक करिह लोग, जाके पढ़ लिह लोग। बहुत लोग ई कही कि पवन सिंह थोड़े ना कैले बारन, उनकर छोट भाई नु फोटो पोस्ट कैले बारन। दार लोग ई समझ गइल होई कि परिवार में मुखिया के बगैर कौनो काम ना होला। तब भाई लोग तार लोग के ई वीडियो कैसा लगल, वीडियो अच्छा लगल तो कमेंट कर लोग। आ मनीष कश्यप के फेना, पवन सिंह के फेना, उ जे ई दोनों आदमी के फेना, उ वीडियो के लाइक करो और चैनल के सब्सक्राइब करो। हम मिलतानी अगला वीडियो में। टाटा बाय बाय।